सभी भाइयों को राम राम। और आज हमारे पास राग रागनी संगम चैनल की तरफ से हमारा छोटा भाई सुधीर गौड़, इनके चैनल पर चाचा जगदीश से दो एक बात बुझाएं। चाचा राम राम। राम राम भाई, राम राम। चाचा, या तो थी लिपा पोती। अच्छा। असली बात पे आ जाओ। बूझो। 1 मिनट मेरी खरी है ना? हाँ, 1 मिनट तो तेरी होया करे। हाँ। दे रखी तेरे ताईं इनाम में। भाइयों, जितने भी कवि हुए हैं, लेखक हुए हैं, सभी की अपनी विचारधारा हुई है और विचारधारा को कविता के रूप में ढाला गया है। अब जैसे पंडित नंदलाल जी बाबा जी थे, उनकी विचारधारा इस टाइप की थी कि उनके शब्द और भजन और एक महाभारत गाई है, डेरों में ही बैठकर बहुत ज्यादा खिलती थी। जितने शब्द टेके गए, क्योंकि डेरों में क्या होता है, एक चित्त होता है, दिमाग सबका बंधा हुआ बिना रिमोट के एक होता है। उसे ऐसा नहीं होता कि भाई भी भिन्न भिन्न प्रकार की सभा में आदमी बैठे हुए हैं, कोई शराबी है, कोई सुल्फा आला है, कोई छोटा है, कोई बड़ा है, कोई शोर कर रहा है। रामलीला टाइप नहीं होता। वहाँ भगत लोग होते हैं और बड़ा रसीली कविता है। मैं विचारधारा की बात कर रहा हूँ भाई। अब आ जाओ पंडित मांगेराम जी यहाँ पर। पंडित मांगेराम जी की अपनी विचारधारा कविताओं में उतारी गई थी और उनको चाचा जगदीश ने दोबारा से जिंदा कर दिया कविताओं को। घर के अंदर की जितनी बातें हैं, रिश्ते नातों की बातें हैं, दुख सुख की बातें हैं, बहन भाई की हैं, हस्बैंड वाइफ की हैं, माँ बेटे की हैं, सभी को एकदम चित्रित किया गया है। अब आ जाओ पंडित लख्मीचंद जियां पे। पंडित जियां ने अपनी कविताओं में प्रकृति को और भगवान को और ऐसी ऐसी बातें जहाँ कुछ संत लोग ही सोच सकते हैं, आम आदमी की रेंज से बाहर, इतना हाई लेवल की भाई। तो अपनी अपनी विचारधाराएं हैं। अब मैं इतनी भूमिका इसलिए बनाई गई है कि मैं बात करूंगा मुंशी राम, आजाद कवि मुंशी राम जांडली वाले की। इनकी इतनी भूमिका उसके लिए बनाई गई है कि उनका स्थान कहाँ है। वो इस टाइप की कविताएं हैं, मैंने सुनी है 10-5, इस टाइप की कविताएं हैं कि समाज के अंदर कोई आडंबर है, उसको खत्म किया गया है, कोई झूठ बोली गई है किसी पुस्तक में, उसको खत्म किया गया है, समाज की सच्चाई दिखाई गई है। उनकी बिल्कुल अलग टाइप की कविताएं हैं। और अब चाचा से आपकी तरफ से मैं रिक्वेस्ट करता हूँ, चाचा, मुंशी राम जी की बता दो। हाँ, मुंशी राम गृहस्थी है, मुंशी राम कोई साधु फक्कड़ नहीं है। अच्छा, अच्छा। और जाट जाति से है। अच्छा, अच्छा। जाति भी बता द्यां। अच्छा। जाट जाति है। अच्छा, अच्छा। और अच्छे भजन बनाए उसने, जिसा ब्योंत सा उसका था। बहुत जोर के बढ़िया बनाए हैं। कई कवि इसे हुए हैं कि वो गिनती में आए हैं, जिन्हें लख्मीचंद खुद भी माने था। क्यों, लख्मीचंद का जो विचार था, ज्ञान तो ब्रह्म ज्ञान गा दिया लख्मीचंद ने। हाँ, गा दिया, सब गा दिया। हाँ। सब में ब्रह्म ज्ञान लख्मी ने गा दिया। और यू गृहस्थ ज्ञान गा दिया मांगेराम जी ने। मांगेराम जी ने। ज्ञान, ब्रह्म ज्ञान में तो कै तो शास्त्री लोग जो शास्त्र को जानने वाले हैं। हाँ। और कै फिर साधु ब्रह्मचारी लोग, योगी लोग, हाँ। जो उस उड़े पहुंचेंगे, आठ वसु, 11 रुद्र, इतने वसु, फलाना रुद्र वसु, यू वसु, ब्रह्मलोक, फलाना। ब्रह्मलोक, ब्रह्मलोक, मैरम लोक, हाँ। सतलोक, सप्त ऋषि लोक। योगी ये पहुंच सका है। योगी जाएंगे। हाँ। तो आपां तो आड़े तीन लोकां में हांड्या करां वैसे। उनका काम का मसाला है, म्हारा काम का तो इन धोरै है। हाँ, इन धोरै है, छोटड़ियां धोरै है। ये सीधी ही बात है। हाँ। मांगे ने तो बीर मर्द का ज्यादा गा दिया। हाँ। और वो काम आओगा, हम तो बीर के लिए ही घर बसावांगे, तेरी बाण के उड़े साधुआं के लगे घर बसे हमारे बाबा जी। असली बात तो है ये। हाँ। तो आज एक भजन की भाइयां ने भाई अर्ज सी करी है कि मुंशी राम का कोई याद हो तो सुना दियो, एक छोटा सुना दियो एक मुंशी राम का भाई जांडलियां आले का। मुंशी राम जांडलियां के थे। ये हिसार तै ऊपर ने जांडली है, जांडली दो छोटी बड़ी। जांडलियां के हैं वो। और न्यू नाले कवियां में तो घणे कवि हुए हैं भाई, माई राम मलेवा होया है जो रामकृष्ण व्यास जी का। गजब। और भाई हरिकेश पटवारी होया है। वो तो था पर टजन हो रही गाओ, फिर ज्यादातर निर्वाण आला गाया जाओ, निर्वाण रहा करता। तो ये कई कवि न्यू नाले तो बहुत पाके थे, जिन लक्ष्मीचंद खुद मान्या बतावे हैं। तो ये पॉइंटगर जो हैं, लख्मी पॉइंटगर बहुत ज्यादा था। पॉइंट नै इधर से पकड़ के न अगले नै झुका लेता। खुद म्हारे ग्राउंड में सांग करण लाग रहा लख्मी। अरे भाई संग्रामवादी न्यू का न्यू। अर उड़ै वो चंदन जाट जाऊं उसकी मेर करे, छठे महीने लख्मी नहीं जा ग्राउंड में तो काम नहीं, दोनों बाजे नै अर लख्मी नै इकट्ठे कर दे। तो उसने पद्मावत के सांग में एक जगह आवे है, असल तो सारे एक देश से कहे 16 राशि हो रे। क्यों है? वो उसका नहीं बताते, हम तो सारा ही देश नै कहा 16 राशि हो रे कहेंगे। तो उसने जवाब दिया पद्मावत धोरै, बोला, "वो तो पुरंजन बनावा था, तू ना बनाई पद्मावत में डालेगा।" बोला, "वो झूठ तो ना बोल दादा।" कौन कहे है बात? संग्राम वादी। अच्छा। वादी का है, बहुत जानकार, सुख सागर बांचे है। हाँ। न्यू कहा, "झूठ तो ना पेले भला, राशि 12 है, 16 कर किसने दी?" हाँ। तो मैं ही बाड़ा आ गया, ठाड माड पे इतना फर्क हो, ठाडा माणस अपनी क्यूकरे चलाओ, चला लेगा। हाँ। इब हमसे किम्मे बका। हाँ। हम सुधीर के शास्त्र नै छोड़ा कोन कह दे, "चुप।" तेरी जाए तो कल्ला री। हैं? तेरी जाए तो घटा ठाडा। तो धका लेगा ठाडा। बात तो ठीक कहेगा वो। हाँ। वो तो शास्त्र में पढ़ रहा है। हाँ। मेरे धोरै सारा शास्त्र में चलना तो आप भंगार भी कोई ना अपने धोरै। मांगे वाला भी तो शास्त्र था। मांगे वाला शास्त्र ठीक सै, मांगे का भी ब्रह्म ज्ञान है कि सै क्यों नहीं? आज मेरे धोरै हैं दोनों, लख्मी का ब्रह्म ज्ञान साबित मेरे धोरै, मांगे का ब्रह्म ज्ञान। दोनों का है। मुंशी राम का। मुंशी राम का। सबका अपने धोरै। हाँ। कोई नहीं। तो मेरा कहण का मतलब यू सै भाई, न्यू बोला रै संग्राम, मैं कौन सूं? बोला बामण। अरे ये राशि किसने बनाई? पत्रे, अरे ये लिखतम किसने लिखे? बोला ब्राह्मणा ने। ब्राह्मणा ने लिखे तो फिर मैं ब्राह्मण कोन मरया? अरे 12 तो थी ये। बोला चार मन्ने लिख ली भाई, के जुल्म हो गया? 16 राशि कोनी हुई। ठाडे के दो बाटे। ठाडे दो बाटे भाई। न्यू हो जा करे। तो मुंशी राम जांडलियाला का एक भजन सा याद आ गया भाई, मौके पे भूल भाल रही। सुन के सुधीर हंसन ला रहा। अब भाई, सुधीर तो हंसेगा बेचारा। हम लिख के ना दे रे भाई, म्हारे तो उपजा है नहीं। हाँ, अड़ू, हाँ, हम अड़ुआन देख के तो हंसाए करे शास्त्र के जानने वाले। तो ये बात सै मुंशी राम की। हाँ। तो अड़ै के कहा उसने बोला, ए रे जिन बंद्या में बिपत पड़े, ओहो। ए रे जिन बंद्या में बिपत पड़े, ओ तो भूखा र माड़ा हो जा। लुच्चा गुंडा बेईमान ठग ऊत लोंगाड़ा हो जा। बंद्या में बिपत पड़े वो तो भूखा माड़ा हो जा। लुच्चा गुंडा बेईमान ठग ऊत लोंगाड़ा हो जा। क्या बात है मुंशी राम जी। ए रे बिपत पड़ी थी राजा हरिश्चंद्र में, नीच नीर घुर भुरग्या। कई दिन तक रहा नरना बासी, सत टूटण तै डर गया। अन्न भोजन कति करया नहीं, धके नास गात का कर गया। विश्वामित्र सर्प धारण कर को रोहतास कंवर के लड़ गया। ए रे शमशाना में गई मदनावत, लेके शमशाना में पहुंची मदनावत। देना दुश्मन भाड़ा हो गया रे, सर का चीर उतार दिया, दुख गात उघाड़ा हो गया। भाई जिन बंदा में बिपत पड़े वो तो भूखा माड़ा हो जा। लुच्चा गुंडा बेईमान ठग ऊत लंगाड़ा हो जा। ए रे बिपत पड़ी थी राजा नल में, न्यू बिपत पड़ी थी राजा नल में, एक खूंटी हार चाट गई। मंतर के घर डटे थे रात न, करड़ाई रांद काट गई। देखे भुने तितर उड़ा दिए थे, उसके भुने तितर उड़ा दिए। वा राणी या डाट गी, कित जा रहा, जा, तेरा मेरा देख के पड़दा है। वा राणी या डाट गी। लुच्चा गुंडा बेईमान कहें थे, सारे के जाणे पाट गी। अरे लुच्चा गुंडा बेईमान कहें, सारे के जाणे पाट गी। आधी साड़ी काट दई, फिर शरीर उघाड़ा हो गया। सूती छोड़ी दमयंती, भरत तार जुगाड़ा हो गया। भाई जिन बंजा में गफ्त पड़े, वो तो भूखा अर माड़ा हो जा। लुच्चा गुंडा बेईमान ठग, वो तो लुंगाड़ा हो जा। अरे बिपत पड़ी थी रामचंद्र पे, भाई बिपत पड़ी थी श्री रामचंद्र पे, मिल्या 14 साल दिसोटा। भाई लक्ष्मण सिया चाले, वो था वीर उम्र में छोटा। देखे पिता मरे की जान पाट गी, बंध गया बिपत भरोटा। दुख के दिन बण में काट जो, बहुत घणा दुख ओट्या। और मुसीबत के दिन बण में काट न्यू बहुत घणा दुख ओट्या। न्यू कह सैं भाई भरत ने राज त्याग दिया, उस भाई भरत ने राज त्याग दिया, यो नया पवाड़ा हो गया। मारीच मृग बण्या सोने का, सीता पे दाड़ा हो गया। भाई जिन बंजा में गफ्त पड़े, वो भूखा माड़ा हो जा रे। लुच्चा गुंडा बेईमान ठग, वो तो लुंगाड़ा हो जा। अरे पंड राजा के न्यू कहैं सैं पांच थे, अर भाई मैं न्यू कहूं एक भी ना था। अरे कुंती और माद्री के छह पुत्र थे। हाँ। न्यू कह थे सारे थे न्याकारी। एक दिन इसा बखत आया, जुए में जा बाजी हारी। भरी सभा में नगन करण लगे, देखे शोभा सारी रे। किसे की ना पार बसाई, उड़ै बैठी दुनिया सारी। फिर हार के के हो गया? आण के कुरुक्षेत्र में युद्ध हो गया इस बात पे। कुरुक्षेत्र में युद्ध हो गया, दुनिया ने ध्याड़ा हो गया। मुंशी राम जांडली के उड़ै तै देश सुराड़ा हो गया। देश सुरड़ा गया न्यू। हे भगवान, भाज लो, भाज लो, ले लो, ले लो, होरी भाज लो। ओहो। मुंशी राम जांडली के उड़ै तै देश सुराड़ा हो गया। भाई जिन बंद्यां में दफ्त पड़े, वो भूखा माड़ा हो जा। लुच्चा गुंडो बेईमान खुद वो तो लुंगाड़ा हो जा। कड़ा मुकाबला है इन बातां, चाचा। वो देश ठाई अंडे है, क्या, क्या, क्या।